जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज मैं आए हौं हमर छत्तीसगढ़ के कवर्धा जिला के महली सुरुजपुरा, मुंगेली रोड के पंडरिया के पास के गांव के भाई कीर्तन साहू जी के यहाँ, जो ह अभी नवा नवा गाना गाए हे, ओकर आज हमन इंटरव्यू ले बर आए हवन। भाई से बातचीत करबो अउ जानबो ओ ह गीत संगीत के लाइन म कइसे आइस, कब से आइस। त सबले पहिली कीर्तन साहू भाई, आप मन के हमर चैनल म स्वागत हवय। जय जोहार संगवारी हो। हाँ, त कीर्तन साहू भाई, आप मन बताहव कि गाना गाए के आप मन ला शौक कब से होइस अउ ये संगीत लाइन म कब से आए हव अउ एखर अलावा अउ का का करथव? वैसे तो गाना गाए के शौक बचपन से हवय, अउ तेन बड़े भाई हमर धनु साहू जी हे, ये बहुत पहली से बोलत रहिसे कि गाना गाओ, यूट्यूब म आओ, लोगन मन के सामने आओ, लेकिन पढ़ाई के चलते अउ कुछ काम से मतलब नहीं वो सब में इंटरेस्ट रहिस हवय। लेकिन दोस्त मन के जेन एकाएक मतलब कि दे जोर दिस के भाई एक बार आवाज़ अच्छा है तो एक बार रिकॉर्डिंग करा, तो उंकरे सहयोग से मतलब गाना मन के रिकॉर्डिंग कराए भैया। त पहिली गाना आप मन के कौन से हवय? पहिली गाना रहिसे मया के काबर लहर लगाए। ठीक, थोड़ा गुनगुना के बतातेव। हाँ भैया, बिल्कुल। मया के काबर लहर लगाए, दिल मा मोरे तैं पीरित जगाए, काबर बाए दीवाना, तैं बताना ओ, मया के तोड़ बताना, तैं बताना रे, मया के तोड़ बताना। ऐसे टाइप के रहिस। बहुत बढ़िया है। अच्छा, ये पहला गीत है, मतलब के ठो रिकॉर्डिंग हो चुके हैं अब तक के गीत? 10-12 ठी हो गए भैया मोर। अच्छा। कार्यक्रम वगैरह भी देथव? कार्यक्रम भी देथव भैया। पर्सनल, जैसे अपन खुद के? पर्सनल तो अभी चलत हे, टीम हवय पर्सनल, लेकिन का है अभी उतना ज़्यादा इंटरेस्ट भी नहीं लेथन। तो का है मतलब भाई हवय कलाकार, ओखर मन म चल देथन, दोस्त यार मन भी जाथे, ऐसे टाइप के हवय। अच्छा, त कीर्तन साहू भाई, आप मन बताओ अपन निजी जिंदगी के बारे म, कहाँ तक पढ़े हव अउ का करथव, खेती बाड़ी अउ कइसे? हाँ भैया, मैं तो खेती बाड़ी करेच नहीं हूँ बचपन से। घर के जेन माँ बाप मन तेने संभालत रहिस हवय। बाकी पढ़ाई 12वीं तक करिस हे, 12वीं के बाद अउ आगे पढ़े के इच्छा भी नहीं होइस, काबर बिजनेस लाइन में घुसरे के रहिस। तो मोर खुद के दुकान है छोटे से, अउ मोटरसाइकिल के वर्कशॉप हवय, बस वही में गुजारा चलथे भैया। ठीक, ठीक। त ये संगीत लाइन म, काबर कि हमन इंटरव्यू लेवत हन, त गीत संगीत के माध्यम से लेवत हन, है नहीं? त संगीत लाइन म आप मन गुरु कोन ला मानथव, जेला देख के, सुन के कि आप ला लगिस कि मोला गाना गाना चाहिए, कइसने महूँ गाना लिखंव अउ गाना रिकॉर्डिंग करांव, ऐसे करके? हाँ। ऐसे तो गुरु तो हमर गांव के सूरजपुरा कला है, तो कला मतलब एक ठी नाम से दे पूर्वज मन ह, तो लगभग हमर गांव के हर घर में एक कलाकार मिली जाही भैया। तो इससे फिर मतलब बचपन से गात हन, घर के पूरा जितना भी सदस्य है, हमर बबा रहिस हे, बाबू मन रहिस, काका मन रहिस हे, भैया मन हे, मन सब मतलब गाना गात रहिस कहिथे, नवधा रामायण म, होली म अपन जस गीत हे, ये सब चलत रहिस हवय। तो बचपन से हमू मन ह मतलब सीख गेन। ऐसे रहिस। अच्छा, मतलब घर परिवार अउ यहाँ जेन अपन के गांव हे सूरजपुरा, वहाँ के लगभग 20 परसेंट जेन हवय अपन युवा, बुजुर्ग, सियान, उमन सब संगीत से जुड़े हुए रहिन हे। उन्हीं मन ला देख सुन के आपो के अंदर मन कला आ गे, है नहीं? ठीक, ठीक। त अउ कुछ बताहव, आप मन के नवा गाना कब अवइया हे, ऑडियो, वीडियो? हाँ, वीडियो तो होली गीत के अभी चलत हे भैया। अउ तेन सैड सॉन्ग के मतलब के दे ट्रैक बन गे हवय, तो सैड सॉन्ग भी आही बहुत जल्दी। काबर जब भी मैं गावंव त स्टूडियो वाले भैया भी बोले कि भाई तोर आवाज़ म मतलब सैड सॉन्ग लगही, दर्द अच्छा ही, तो बन गे हे, वॉइस बने त फिर हम तक के बीच आना जी भैया। ठीक, आ जाते का अब होली गीत सुना देते। बिल्कुल भैया। रंग डारन दे गोरी मोला डारन दे वो, रंग डारन दे रानी रंग डारन दे वो, भले जाए जान चाहे छूटे परान, बिना रंगे तोला छोड़ों रे जान। ऐसे टाइप भैया। बहुत बढ़िया है। अच्छा, तो आप मन हमर मोर जेन चैनल है, अशोका लाइव चैनल है, ओकर दर्शक मन ला कुछ संदेश देना चाहत हव, कुछ कहना चाहत हव? हाँ, वैसे भैया, आपो मन के बहुत बहुत धन्यवाद। आपके चैनल भी अच्छा भी मतलब चलत हवय, और दर्शक से निवेदन करबो कि भैया के चैनल ला सब्सक्राइब करिहव, लाइक करिहव, शेयर करिहव। काबर हमर असन छोटे छोटे कलाकार मन ला समय निकाल के आथे, इंटरव्यू लेथे, ए प्रकार से भैया। त जनता भी, अपन जनता जनार्दन हे, सबसे निवेदन हे कि भैया के चैनल ला सपोर्ट करा, बस भैया। धन्यवाद कीर्तन साहू भाई, अपन जेन समय देव ओखर बर। अउ संगवारी हो, आप मनन भाई कीर्तन साहू ला सपोर्ट करहाव। एकर गाना आने वाला हे, होली गाना वीडियो। एकर खुद के चैनल हे यूट्यूब म, कीर्तन साहू चैनल, ओला जाके देखव एकर वीडियो ला, अउ मया दुलार बनाए रखव। अउ साथे साथ संगवारी हो, मोर चैनल ला लाइक करहव, हमर इंटरव्यू पसंद आइस होही त लाइक करहू, कमेंट करहू अउ बताहू। आप मन के मया दुलार बनाए रखहू। तब तक बर विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।